जी लिकड़ेगा, खांसी जुकाम। ए पूनम, पूनम ए। ए क्यां में बड़ रही सै? के कह माँ? घर में न्यू भी देख लिया करो, कोई बीमार आदमी सै। माड़ा नुआया पाणी करके ल्या दे। मेरे बस की कोनी, अर तेरा तो रोज का हो रहा है, बीमार रहंदी कद कोनी तू, सारी हाण बीमार ए रहवै है। उरे थूक के जागी, उरे सुगलाल मचा रख्या है। कर ले अपना, उस बड़ली पै करवा ले। हे भगवान, इसी इसी बहू भी किस्मत आळ्यां नै मिलै सै। देख, एक पाणी का गिलास खातर 70 सुणा के गई सै, घणी निर्भाग सै। दूसरी नै कहूँ सूं, दिखां करेगी तो। ए मंजू, मंजू ए, के बेरा के करण लागी रह सै? के कहो माँ? बेटी, मेरा जी लिकड़ेगा, मेरा सांस फूलै सै। मन्नै तू न्यू काम कर, हाँ। ताता पाणी करके ल्या दे, अर माड़ी चाय घूंट बणा दे। ल्याऊँ माँ। या है चोखी, उसका तो नखरा ही लिया दिया कोनी पड़ै नै। न्यू कोन जाणै, मेरी सासू नै तावळी तावळी दवाई पाणी दे के ठीक कर ल्यां, किमे काम डिगावैगी म्हारा। ना, मरण दे सासू नै तो। हे परमात्मा, छोरे सैं बिचारे, तड़कै काम पर लिकड़ ज्यां सैं, उन्नै के बेरा माँ की के हालत सै अर के ना सै। जा जिब सूती पाऊँ सूं, हाँ, इतणै सो ज्यां सूं। अर छोरे भी के करें, आजकल बवासे इसे आवैं सैं। माँ की ले लें मेर, ते बवासे रूस ज्यां, ये मनाणे मुश्किल हो ज्यां। बीच बिचाळै ज्यान सै बिचार्यां की। आज करूँगी बात राकेश तै, बेटा, मन्नै संभाळो, बहू तो इसी ए गौर करै सै, मर जांगी तो मुश्किल हो जाएगी छोर्यां नै, इनका तो के बिगड़ै सै खागड़ियां का। किमे दवाई पाणी दुआ के ल्यावैगा, के तो मोनू दुआ के ल्यावैगा, के राकेश। ए लिया ना, के ज्ञान करेगी? जणू ट्रेन में बैठ के आवैगी पाणी का गिलास लेके नै। कितनी बार लगा दी, इतनी बार में चाहे माणस मर जाओ। ले माँ। एक गिलास पाणी में दो महीने ला दिए। गरम करूँ थी तो माँ। माड़ी चाह की घूंट और बणा दे, अर एक आधी गोळी पड़ी हो तो गोळी दे दे मन्नै बुखार की। ल्याऊँ माँ। ल्याऊँ सूं माँ। एक तो वा फैशन में टूटी रह सै, या हूँ सल्लो सै काम में। काम में ज्ञान कोनी इनका में। हे भगवान, ठीक कर दे, मैं तो तेरे ही भरोसे सूं। बवास्यां का कोई सुख कोनी मन्नै। थोड़ी सी बूंद गेरी है राम जी नै, अर ठाणा का इसा नाश कर दे है। बेरा नी कोई सुखेगा। के करै मंजू? ए बेबे, ठाण में फावड़ा मारूं थी। बोल। उरै आ, तेरे तै दो बात करनी मन्नै। आई, के बात करनी? मैं न्यू कहूँ सूं, क्यों इतनी सेवा करया करै उस बुढ़ली की? के बात होगी? बात के हो थी, तन्नै बेरा कोनी कितनी नागी सै वा? आए, फेर के बात सै? माँ सै अपणी। और इसा मामू, घणी सेवा मन्या करया कर, जितनी सेवा करेगी ना उतनी फालतू जीवेगी। अर ऊं भी मर जाएगी तो अपणा ही दोनुआं का राजपाट होगा। आए, फेर इसनै ना जिवावांगे तो किसनै जिवावांगे? अपणी गेलड़ी माँ छोड़ की तो या माँ मिली है। फेर वा तो अपणी माँ सै अर या सासू है, अर सासू सासू ही होया करै। आए, वा माँ सै तो या धर्म की ना माँ सै, इसकी सेवा करांगे जिदे फल मिलता होगा आपणे। फल या कोन देवै, फल देगी शेरां आली माँ। अर है नै, नौरते कर अपणे, अपणे नौरते पर ध्यान दे, इस बुढ़ली नै पड़े जाण दे बाड़ में। फेर तू बता दे बेबे, मैं तो उस तरह कर लूंगी। बता तो दी तन्नै, अब किमे काम की कहवै, गोळा मत कर, इसनै पड़ी रहण दे, आप मर जाएगी। ठीक सै। ठीक सै, कर ले काम, मैं भी करूँ सूं। बात तो ठीक कह है, फल तो शेरां वाली माँ देगी, या क्यां नै देगी? या तो ढंग तै टुक ए कोन खाण देंदी। इस बुखार नै भी मेरे ही चढ़ना था और छां मिल गई थी के धरती। मंजू। हाँ माँ। के कर आई बेटी? ठाण समार के आई हूँ। अच्छा, कर आई ना सारे ठीक है? कर तो आई, जमा बुरा हाल हो रहा था। ले, दिन में घाम लाग जाएगा, सूख जाएंगे। मैं सांस कोन ले रहा। हाँ बेटी। हाँ माँ। भूख लाग गई, रोटी पो ले ना। माँ, रोटी कोन पुआ मेरे पै, मैं तो मेरे पूजा पाठ आला काम करूंगी। पूजा पाठ आला? हाँ। पूजा पाठ क्या करेगी? नौरते करूंगी। अच्छा। हाय बेटी, कालजा लिकड़्या जा सै भूखी मरदी का। रोटी पोकी कर लिए। इब्बे माँ मन्ने टेम लागा, लेट जाओ तम ही, थारा तो जिस टेम देखा ना कालजा हाथ में आया रहे है। चोखा बेबे, भला हो तेरा। टेम देख लो, बेरा नी कितना खाया पैसा। ए पूनम, उरा बेटी। हाँ माँ, के कहती? हाँ बेटी, वा तो पूजा पाठ करे है, रोटड़ी सेक ले, भूख लाग रही सै। माँ, तन्ने बेरा कोनी, कदे चूल्हा पर रोटी बनाई सै के मन्ने? हाय बेटी, गैस सामड़ रह्या सै, चूल्हा पे के बिजली पड़े सै, लुगाई चूल्हा पर रोटी पोया करदी पहले। मेरे बस की कोनी माँ, अपने घर में लाड प्यार तै पली सूं, वो भी मेरा तो धुम्मा चढ़ है आँखां में। तो फिर आज भूखे मरोगे तम भी? फिर बनवा ले उस पे, मंजू पे। वा तो दई देवत्यां ने पहले धोखेगी। माँ, मैं तो जाऊं सूं बाजार में, अर तन्ने घणी भूख लाग रही है ना, तो अपनी बना के खा लिए। ठीक सै बेटी, खूब भला घर की बेटी आ रही है। वाह रे राम जी, तन्ने भी ये खूब माटी लगा लगा के घड़ घड़ की बगाई और सारे दोनों मेरे तई दे दी। देख कितनी सेवा करें सासू ससुरियां की, कितनी अच्छी बहू सै, नाम लेण जोगी सै। एक आधा का घर और ना डूब जा, कदे इसी इसी और आ जा। हिम्मत होगी तो पोकी खा लूंगी ले। हाँ। माँ। हाँ बेटा। के बात, तू लिकड़ा लाई, वे किन्ने गई? बेटा, तेरी बहू तो नौरत्यां की तैयारी करे सै, अर वा छोटली रोटियां नाटगी, अर मन्ने भूख लाग रही है, बीमार हो रही सूं रे। नाटगी? सिर के भी यो पट्टो बांध राख्यो है। बुखार चढ़ रहा है बेटा। मन्ने दे। बुखार चढ़ रही है। तन्ने दिखे कोनी, रोटी बना दे, बुखार चढ़ रही है तो। वो तो न्यू कह बेटा, एक तो न्यू कह सै मन्ने चूल्हा पे कोनी पोणी आवे, वा दूसरी न्यू कह सै मैं तो नौरते करूंगी। मंजू के कहे, नौरता करूंगी? मेरा कालजा कटे भूखी मरदी का। तू बैठ, आ जा। सुणे के? हाँ। तन्ने शर्म आवे किमे थोड़ी बहुत? के हो गया? तू आड़े सुती, महारानी बनी, आ माँ की आसंग कोनी। वा लिकड़ा लेके आवे थी रोटी पाण खातिर। तो मैं तो इब पूजा पाठ करके हटी हूँ, इब लेटी हूँ आके ने। अच्छा, पूजा पाठ करके हटी तो रोटी कोनी पो दे माँ ने तू? सवेरे तो नाश्ता करया था, इसी तौली भूख क्यां खातर लागेगी? भूख लागी हुई जिद्दे कही होगी उन्ने, वो आप लिकड़ा लेके आवे थी, हालात देख उसकी जाकी। तन्ने कोनी बेरो, रोटी तो पोणी हो घरी। रोटी तो पोणी हो है, माँ ने तो सवेरे नाश्ता करवा दिया था, और थाम आड़े घर नै कोनी थे, मन्ने के बेरा थाम आज आ जाओगे। बस, तन्ने बेरो कोनी था आज आ जाऊंगे। राम का राज हो गया, सो गई आराम ते। मन्ने व्रत करे राख्या था, तो पूजा पाठ करके सो गई, और के करूं, और के नाचूं गाल में? जा खड़ी होगी माँ की हालात देख, रोटी पो के दे दे। म्हारली हालात का किम्मे कोनी के, मैं न्यू कहण लाग रही, मेरा सर में दर्द हो रहा जिद लेटी थी आके। तेरे तो सिर में दर्द हो, इसके बुखार हो रही तो भी कोई आंट कोनी। और मैं भी भूखी प्यासी करूँ ही हूँ काम, सारा दिन लागी रहूँ घर का धंधा करण ने। भूखी तिसाई, मेरे लिए कोई सोचे कोनी ने। फिर बरड़ा लिए। बरड़ा राखी सै। इनके तो मुंह पर शर्म सै कोनी। हालात देख माँ की कितनी खराब हो रही है। चल पहले माँ ने दवाई दुवा ल्यावां, इतने पो लेगी रोटी। माँ। हाँ बेटा। एक काम कर, और ओहो, ये तो बुखार भी तेज हो रही है। हाँ। और रोटी बनावे ने, इतने चाल मैं तन्ने दवाई दुवा ल्याऊँ। चल बेटा। और के, चल मोटरसाइकिल ले चलूँगा तन्ने। आराम ते चाल पड़ांगा। हाँ। देख, आराम ते आ जा। ओहो। तो भाई नितिन, रोटी पानी खावांगे। भूख लग रही है। सुणे है के? हाँ, के कहो थे? के करे है? माँ भी ना दिखती, भाई भी ना दिखता। माँ का तो तमने बेरा ही है, रोज के फंड रचे राखे। थारा भाई दवाई दुआण गया है। के हो गया माँ के? के हो था उसके, कदे बुखार हो गया और कदे सिर में दर्द हो गया, रोज बहाने चाहिए उसने तो। मौसम इसा चल रहा है, हो गया होगा बुखार बुखूर। और रोटी पानी बना ली? बना ल्या दूं के रोटी? चल रोटी खा के चाय पियो। चाय बनवा ले यार भाई। चाय बना दे, रोटियां छोड़, रोटी पाछे खा ल्यां। ठीक सै, तो मैं चाय बना के ल्याऊं। चाय बना दे तू। तो यार शाम को खेत में भी चलना है। चल लेंगे तो फिर, क्या दिक्कत? ए मेरी शेरा वाली माता, करिए मेरा बेड़ा पार। तू ही है मेरी तो सब किमे। हे माता रानी, सबकी भली करिए। ए मेरी माता राणी, सबका भला करे है, मेरा भी करिए भला। अर मेरी सासू तै पांडा छुटा मेरा, चार दिन कलेश राखै है। मेरा तो इस तै पांडा छुट जा, बस न्याल हो जाऊं मैं तो। ए मेरी माता राणी, जै मेरी सासू तै पांडा छुट जा ना, तो मैं आई साल नौरता करूंगी, एक साल भी खाली कोन जाण दूं। बस यो कलह मिट जा मेरा, तो सारा दिन चक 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 दिमाग खराब करी राखै। माता राणी मेरी या सुण ले, बस मन्नै और किम्मे भी कोन चाहिए ना। ए माता राणी, करिए भली, छुटाइए पांडा इस बुढ़ड़ी तै। सुणै के? हाँ। पूजा पाठ होली के तेरी? होगी। न्यू के माँ नै दवाई दुवा की ल्याया था मैं। हैं? अब बूझे आराम है कोनी। थमने पूछ ली होगी। दवाई दुवा ल्याए तो फिर पूछणा के लागै था? मैं बाजार में कोई काम जाके आऊँ, ठीक है? फिर पूछ्यां पाछै किमे न्यारा हो जाएगा? तो पूछने को कोई फर्ज कोनी के किस तरह मैं पड़े तू न्यू? कोनी मेरे बस की बात है। सारी बार का काम सै उसका तो, पूछी कोनी कि ना कोनी। हद होगी भाई तन्नै तो। वो छोटनी बहू तो कहूँ के, अर तू सिर नै चढ़ दिया हुआ है। अरे माँ है, किमे सोच ले। सोच राखी है, मेरे कोनी बस की बात है। थारी माँ तै थम ही बूझ ल्यो। घणी फालतू ना बोलै, ठीक है? अर एक टेकूंगा कान पे। ठीक। नहीं तो कोनी, थोड़ा बहुत किमे संभाल ल्यूं, बीमार लुगाई है। बूझ ल्यूंगी तो। बूझ ल्यूंगी। बूझ लिए। ठीक सै। खा लिया इस बुढ़ड़ी नै तो खून जमा ए। ढंग तै भगती भी ना करण देंदी नै। ना बूझां तो मरगे, अर बूझां तो मरगे। चल, बूझणी पड़ेगी, नहीं फेर करेगा कलह। सुणो के, मेरी सहेली का ब्याह है अर मन्नै ब्याह में जाणा है, तो शॉपिंग करवा ल्यो मन्नै। शॉपिंग करवा देंगे, और तेरी सहेली का ब्याह है तो हम भी तो जावांगे उत, म्हानै भी शॉपिंग करनी है, म्हानै ना लेके जा ब्याह में। आप के करोगे? ड्यूटी पे कोन जाणा के आपनै? ब्याह में तो मैं ही चली जाऊंगी। हम भी म्हारी सालियां तै मिल के आ जांगा। रहण दो सालियां तै मिलण नै, जरूरी कोनी कोई। के बात है? तो इब आप ड्यूटी पे जाओगे कि ब्याह में जाओगे, न्यू बताओ। तो ड्यूटी पे तो और लगा दें एप्लीकेशन, मिल जाएगी छुट्टी 5-4 दिन की और। ठीक सै, तो फिर आप भी चाल पड़ियो। फिर मन्नै के के दुआ के ल्याओगा? के लेणा तन्नै? साड़ी ल्याऊंगी, और मेकअप का सामान भी खत्म हो रहा है। मेकअप का दुआ देंगे, अपणा वो आंटी है, भाई की मम्मी, उसने ही दुकान कर रखी है। ठीक है, तो चालांगे तो शाम नै। फिर मैं तैयार हो लूँ, चाय बणा ल्यूँ के आप खातर? तैयार हो ले। ठीक सै तो। हाँ। भाभी। हाँ, थोड़े परे नै सरक ल्यो। आ जाओ, बैठ जाओ। इसे बैठ जाओ। क्या हो गया? क्यां तै मुंह लटका रही आज? ए, के हो गया? तन्नै बेरा है तेरे जेठ का, सारी बार मेरे पीछे पड़ी रह, माँ की बूझ ले, माँ की बूझ ले। बता के बूझ ल्यूं मैं उसनै? रोज की रोज दाऊं दवाई दुआ ल्याया, दाऊं ठीक सै। Roll action. भाभी, आपनै थोड़ी बहुत शर्म आवै है? आप माँ के प्रति या के के बोलण लाग रह्या हो? थोड़ी बहुत तो शर्म करनी चाहिए आपनै। शर्म आणे नै के कोई भुंडे काम करां सां, अच्छी बात कहां सां। पूछ दिखा किसा बुरा हाल राखै है सारा दिन ढूंढ में। आपनै के बेरा, माँ सारा दिन थूक थूक के सारा घर भरे राखै सै, बास भी आण लाग्गी, हम ना बीमार हो जावां किते। तो बूढ़े आदमी है घर के महियां, थारे घर में भी थारे माँ बाप हैं, थारे माँ बाप का गेल्या कोई न्यू करे तो के बणेगा थारा? मेरे माँ बाप थूक थूक के घर कोनी भरदे, ठीक सै? हारी बीमारी कोई के भी हो सकै है, तेरे माँ बाप और मेरे माँ बाप, इसमें कोई फर्क ना होया करता। ए बेबे, ये तो अपनी माँ की। क्यों कोनी होंदा? म्हारले न्यू ना करें, थारल्यां की ढाल। म्हारल्यां नै इसा के कर दिया भाभी? करण नै के करें थे? थमनै ना बेरा, सारा दिन घर का सत्यानाश राखै अर इस ढूंढ की न कलेश लिकड़दी ए कोनी किसे टेम भी। उड़ै जावां तो वा बुढ़ली ना टिकण दे नै। न्यू सोचां कोई देर आराम कर ल्यां, तो वो उसका लाडला बेटा ना टिकण देवै। वो जमा ए हेजला हो रह्या सै। थम घणी अपणी माँ की मेर ना ल्यो, ठीक सै? हमनै करना है, थम जाके वो काम कर आओ जो बताया था। मैं तो अपने आप कर ल्यूंगा, मेरे काम तेरे बस के भी ना है। अरे बोले जागा, तन्नू माँ के बण रही सै। ए बेबे, ये ना मानै, इसकी माँ नै जमा सिखा सिखा के भर राखी सै ये। अक इन बहुआं के सिर पर चढ़ जा, इनका समझ में कोनी आवै, आपां नै कुछ करना पड़ेगा। ए बेबे, आप तो जो ये करें वो कर ले, हमनै तो ढंग तै जी लेण दे, सुख तै सांस ले लेण दे हमनै भी। फिर क्यां नै? ए, तू छोड़ इनकी, तू अपणे नौरते पे ध्यान दे। देवी माँ अपणा आप तेरा भला कर देगी। इस बुढ़ली पर किम्मे आणी जाणी कोनी, इसनै तो मैं आपे संभाल ल्यूंगी। नौरते आला के करण दे हैं ढंग तै? बैठी हो जिब 50 रुक्के मारे हैं, कर लिया के, कर लिया के? इतना थोड़ी वो होया करे है। इस बुड्ढी की तो आदत सै, इन बातां नै ना गोले। अर मैं ठीक सै, तू कर ले, तेरा काम है, मैं जा आऊँ बाजार में एक बार। ए, तू तो जा आ बाजार में, मन्ने तो घर तै बाहर नै कोनी लिकड़न देना। इसा खसम लाग गया पान नै मेरा तो। कोई ना। आपकी माँ नै तो फट दे ही, चल मैं तन्ने दवाई दुआ के ल्याऊं, चल मैं तन्ने न्यू ले जाऊं, चल उड़ै ले जाऊं। मेरे तो सर का दर्द की गोली भी ना ल्या के देवे। कोई ना, मैं ल्या दूंगी। ए, ल्या दिए बेबे। मेरा तो दिमाग थोथा कर दिया इनने जमा ए। और किमे भी ल्याऊं के, जाऊं सूं तेरे ए बेबे, मेरा तो दिमाग खराब हो रहा कती ए, मेरे तो सर की नस पाटी जा है, तू एक गोली ल्या दिए, मन्ने और किमे कोनी मंगवाना। ठीक। मैं तो माता रानी के आगे हाथ जोड़ूं, मेरा इन तै पैंडा छुटवा दे भाई, और खास करके इस बुढ़ड़ी तै। जा बेबे। ताई, राम राम। राम राम बेटा। किस तरह लेट रही ताई? हे बेटा, बैठ जा। बीमार हो रही सूं बेटा, कई दिन हो गए। मोनू मानू कित गया? बेरा ना बेटा, कड़े टक्कर मार दे हांडे। ले मन्ने ठा। बैठी हो जा ताई। हाय। ओहो, तबीयत ज्यादा ही खराब हो रही ताई। बेटा, कसूती बीमार हो रही सूं। किसे नै जरूरत कोनी रह बुढ़ापा में तो। यो दवाई कोनी दुआ के ले आए? दवाई दुआ के ले आया था भाई राकेश एक बार, पाछे कोई मतलब कोनी, उन तो आराम कोनी होया। राकेश भी कोनी दिखे रे। अपने काम में बिजी रहे बेटा, किसनै बुढ़ापा में जरूरत सै, न्यू जाणा कटे रहा तो छूटा पैंडा। या बात भी सही है ताई। हैं, न्यू कोनी बेरा, बूढ़ा माणस घर का ताला हो सै, अर उस बिना किमे ना हुंदा। हाँ ताई। के करूं बेटा? ना दवाई ली थी? खत्म हो रही सै बेटा दवाई। अच्छा ताई। हाँ, हर कोई सा टिंगर आओगा, बेरा ना होगा, कित रह सै, कित ना रह सै। बहू सै वा संभालन, ताता सीला किमे नहीं भाई, ना मेरे तै बनदा। भाभी भी कोनी संभाले? भूखी तिसाई पड़ी रहूं सूं। आप खा ली बना के। माड़ी बन रही ताई फिर तो। बुरा बखत आ रहा है भाई, के करां। ताई, मोनू तो मिलण आया था। बेटा, मोनू तो बेरा ए कोनी कित ओड़ जा रहा है, ना मन्ने बता के गया। अच्छा ताई, चलो ठीक है, मैं चालूं फिर, हैं? हाँ, जा बेटा, कर ले तेरा काम। ठीक है ताई। जब आपके है ना कोनी किमे जरूरत है, दूसरे कुण अडवाला है किसे नै। मोनू तो मिलण आया था फजूला, यो भी आज चाल्या, कह भी ना मैं, ना तीसरे दिन चक्कर काट्या करदा अड़ै, ताई साग घाल दे, ताई नून दे दे, ताई हल्दी दे दे, कोई ना किसे का। मोनू। हाँ भाई। कित हांडा तू? बा भाई, बाजार कानी गया था यार, छुट्टी खत्म होण आली है, तो जाऊंगा मैं। ताई बीमार पड़ी, दवाई नहीं दुआ सके तू? माँ तै दवाई दुआ के तो ल्याया था राकेश भाई। अरे कितनी बढ़िया ताई थी, क्यों खराब माटी कर रखी है? के खराब माटी यार भाई, बीमार हुई, दो दो बहू रही। अर ताई बीमार पड़ी, मैं मिल के आया। चल ठीक है भाई, मैं देखूं जाके। ठीक है। इस माँ ने तो भाई जमा ही बदनाम कर दिए, इतनी सेवा पानी करें और फिर भी यो इनाम मिल्या। माँ, के ढंग है तेरा इब? बेटा, ढंग का तो बेरा ए सै, तन्ने फुर्सत ना माँ की बूझण नै, तेरी लुगाई के फैशन पूरे कोनी हो। एक वा नौरत्यां में बड़ रही सै शेरां वाली की पूजा करण में, उसने संभालण नै फुर्सत ना। अर राकेश भाई एक बार दवाई दुआ के ल्याया था, पाछे उसने फुर्सत नहीं। माँ मर जाएगी तो और आ जाएगी बावला। एक ने तो शेरां वाली माँ दे देगी सब किमी, तेरी लुगाई ने फैशन दे देगा। हैं, तमने के जरूरत सै माँ की? आज मरो चाहे तड़के। तो और माँ, तू सारा गाम में न्यू कहती हांडै कि मेरी सेवा पाणी ना करें। हाँ बेटा, सेवा पाणी ना करें। मन्ने तो उस छोरे तै न्यू ए कही थी, भाई मेरे बालकां ने तो टेम कोनी मन्ने संभालन का, के गलत कह दी? तन्ने कै बै दवाई दुआ दी, कै बै संभाल ली, कदे मेरे सिर का हाथ लगा सै, ल्या माँ, म्हारी तो तू ए माँ सै, ल्या हम करांगे। और उसने वा शेरां वाली माँ दे देगी के पर्चा? हैं? थारा फर्ज कोनी मन्ने जाम जाम के अर तम ओड ओड पाल दिए, ब्याह दिए, थ्या दिए, थारा कोई हक कोनी बनता मेरी सेवा करण का। माँ, मेरी तो छुट्टी पूरी हो रही है इब, मैं तो जाऊंगा ड्यूटी पे। हाँ बेटा, मेरी मुँह काण आ जाइए, जा खड़ा हो ले आड़े तै मेरी आंख्यां आगे तै, भूंडा थोबड़ा का। कुआरे रह सैं इतने बेटे माया के रह सैं, पाछे तो डाकणां के हो ज्या, कोई जरूरत नहीं माँ की। सत्यानाशी। देख बेबे, बड़बड़ान लाग रही सै, शर्म तो कोनी इसके। के कहो थी तेरा बेटा आगे? के कह दी? सारा दिन सिखाए जा उसने, वो बताओ था मन्ने, बोला सारा गाम में थू थू करवा राखी सै तने। जरूरी थी साहूकार की बहू ल्याणी जब तो, इब तो मेरा मेकअप पर रोए जा सै 24 घंटे। शर्म का झंडा तेरी चोटी में बंध रहा सै, सारा दिन फरांदी हांडी जाया कर, तन्नै शर्म आवै सै थोड़ी बहुत? कदे ताता सीळा करया सै, अक तेरी सासू सूं। फिर के हो गया, म्हारे सिर पर बैठेगी सासू सै तो, भतेरी करां हां, इतनी जितनी हो म्हारे पै उतनी कर द्यां हां। यो थोबड़ा लीपणा तै किमे ना हो, भीतरला भी पिछाण्या करो किसे का। फिर तन्नै ल्या के दिया सै के, अपणे घर तै ल्याऊं सूं। यो ए तो नाश कर लिया मन्नै, ठाडे घर की ल्या के। देख ले इसनै। न्यू बता दे नै, ये नौरते पूरे कर ल्यूं के पहली जाण की सलाह सै? हाँ, नौरते कर, नौरत्यां में सै सब किमी, मेरे में के सै? ए, तमनै शर्म आवै सै? शर्म तो थमनै कोनी आंदी। के लोगां कै आगै गांदे हांडो थमी? तड़के का टूक पेट में कोनी, गाण तै भी गई। ले। तो बेट्यां नै सिखाओगी तो इसे टूक मिलेंगे, अर म्हारा के बोत नीलाम करवाओगी, सिखा ले। चली जा, जा। जमा ए शर्म लाज कोनी रह री नै। माँ, क्यों बलडाण लाग रही है ये? ये देख ले ना, ये महाराणी दुनिया के छोरयां कै लुगाई आ रही है, सारे रांडे मरे हैं, मर जाओ डूब के। ये लुगाई इतनी हैवी हो रही। पड़ोसियां नै बिठा ले है धोरै, हैं, अर लाग जा चुगरबाजी छाटण नै, म्हारी बहू न्यू, म्हारी बहू न्यू। हाँ माँ, तो क्यों कहो, इतनी सेवा करण लाग रही है तेरी ये, है ना? सेवा करूँ था मैं। तो मैं न्यू कही गई तो बूझी है, बूझी। के बूझै थी तो रोज की? तै बूझी के? ठाली कोनी दिखे तमनै, है? मैं न्यू के मैं जा गया हूँ कड़ै। अब मोनू कड़ै? तमी मार मारती कह दो किमे, थारी माँ नै भी कहा करो। हाँ, सारो कसूर माँ को ही है, थमी जमा सूधी हो। सुथरी ढाल रहो ना तो सारे काम बणै, सेवा भी बणै, टेम पर टूक भी मिलै। के सिंगा माटी। टूक खाण के काम कोनी करै। भाई, थारी लुगाइयां ले ले के अर मेरी आंख्यां आगै तै चले जाओ। मन्नै ना थारी जरूरत है, ना थारी लुगाइयां की जरूरत। कड़ै चले जावां, तमी क्यों चले जाओ नै, पाप कटै। तू घणी फालतू कोनी बोलेगी, हैं? तू नौरता कर ले जा, मैं देखूंगा माँ के देगी। इस माँ नै तो पाणी को गिलास भी कोनी, और उसकी करे तू सेवा। वा माँ तो देवेगी। हाँ, वा माँ देवेगी। या माँ तो बुराई तै सिवाए किम्मे कोनी देवै नै। ठीक सै, देखूंगा मैं भी। देख लिए। देख लिए, जा कर ले काम, नहीं फिर आड़ै लगा सपोर्ट खींच के। लुगाई कोनी है, ये हमाला आ रही है, हमाला। ठीक है माँ। कड़ै इज्जत कोनी छोड़ राखी। हाँ, तै खूब छोड़ राखी है म्हारी। बेटा। इसी वाह। मन्नै लाग रही सै भूख, रोटी नहीं खाई है तड़के की। ये बेरा ना पोवैं सैं के ना पोवैं सैं, के करैं सैं के ना करैं। एक तो वा डांगरां सी तड़के पहली बाजार में लेकर ले उड़ै खा आवै सै, के कह्या करूँ ना अड़ंगे, हैं। अर या भाई बरती सै, तवा चढ़ी, कै दिन होगे। अरे जिसकै माणस मर जाए उनकै तवे कोनी चढ़्या करैं, अर थारे घर में जिंदे जी कोनी चढ़ांदे। के करां भाई माँ, यो बुआसो इसो आ गई। तुम तो दवाई ले ली कितै? दवाई खत्म होगी बेटा। कोनी आराम लाग्यो? ये तो बस मेरा जीणा बेकार सै इस घर में, मैं तो मर जांगी ना तो ही ठीक सै। मेरी बहुआं का चांदणा हो जाएगा, सासू नै सुसरा अर घर लाग्गै सुथरा। इन्नै या चौधर खा जाएगी। ये आपकी करनी आप भरेगी, टेंशन ना ले तू। मैं चले गए तो मैं सोची हूँ, कहीं गए तो मैं संभालिए माँ नै, ये क्यामी संभालै थी। मैं तो भगवान तै भी या ए प्रार्थना करूँ सूं, हे परमात्मा, तू मन्नै ठा ले, अर इब बहुआं नै या राजगद्दी दे दे। पागल बात कोनी करी, चल खड़ी हो। हाँ। मैं पो के दूंगा तन्नै रोटी, पड़ी रहण दे इन्नै। हाँ, चल दवाई दुवा के ल्याऊं, खड़ी हो। ए बेटा, इसी लुगाई तो घणी किस्मत आळा कहूँ सूं। खूब किस्मत दिखाई दे तो। ले पूनम। ले। एक काम भी ठीक हो रहा सै आज, बुढ़ी पड़ी सै बीमार। और? मेरी चौधर झाड़ा। बरड़ बरड़ कोनी सामड़ा उसकी। तू बना ले जल्दी से हलवा, है? मैं पूरी बना ले इतनै। ठीक है, बना ले। ये बन जा दोनों जनी लाग के ना, और तावली सी करे लेंगे। आज यो बुढ़ली आला भी सही काम हो गया, नहीं तो आड़ै ही खड़ी पावै छाती के ऊपर। फट दे ही कर लेंगे हल्ले, नहीं तो वा के करण दे किमे, किमे ना करण दे। सो तो चौधर झाड़ै। वा पूरी बना लेगी, मैं हलवा बना लूंगी, साइड दी बन जा काम। ये बना लिया के? बनाऊं, तू के कराई? ये मैं तो पूरी का आटा लगाई सूं। ठीक सै। एक बात देख। के हो गया? आज अपणै कढ़ाई करनी थी ना, बुढ़ी घणी बीमार होण तै खाट में पड़ी है। ठीक सै। और नहीं तो इतनी सुणावै, आड़ै छाती के ऊपर खड़ी हो जा। यो घी कम गेरिए, यो करिए, उसके चोचले खत्म ना होवे। चोचले? माता नै तो कढ़ाई कर कर के द्यो सो, मन्नै टूक कोनी द्यो नै, न्यूर वार, उसकी चकचके कोनी सामड़ै। ये पड़न दे ना, आज तो राजी हो जा। आज तो राजी। सोहनी ढाल कढ़ाई करांगे माता की। और? और वो भी वा तो खाट में पड़ी पड़ी कूं कूं लाग रही सै। और देख, बाहर तै ना कन्या आवेंगी ना तो आड़ै आंगण में बिठा के जिमावांगे, बारणा सांकळ लगा दिए उसकै, कदे उड़ै दिखै वो पतासे से पड़े। ठीक सै, ला दूँ। और? ठीक सै, कर ल्यूँ मैं काम है। हाँ, कर ले। कोई बात कोनी माँ, घबराओ ना, हो जाएगी ठीक। हाँ बेटा, आज तो मेरै घबराहट हो रही है, मरूंगी मैं। नहीं माँ, न्यू कोनी बोले करी। हाँ। देख। हाय। हे भगवान, मालिक, देख। के बात हुई? भाई, तबीयत ज्यादा डाउन हो रही है। तो डॉक्टर कै ना ले गया? ले गए थे भाई, टिक्का लगा दिए। ना ठीक, न्यू बोले घर ही ले जा। न्यू कह सांस भी कोनी आवा तो। बेटा। हाँ माँ। मैं मरूंगी। ए ना माँ, न्यू ना बोले। माँ, माँ, माए, माए, माँ, माए, माँ, माए। ए माए। बस भाई, जो है ना, इनको भाई संभाल, अपने आप नै संभाल भाई। अरे के संभालूं रे? जो कुछ होना था वो तो हो लिया भाई। इब के हो उसका भाई? क्या हो गया इसका? क्या हो गया? हैं? के बात होगी? बोलो कोनी। किमे बताओ भी के? अरे डाकणू धामी मेरी माँ नै खागी दोनों जणी। माँ। माँ। ए माँ। माँ। माए। हाथ ना लगाओ। माए। हाथ ना लगाओ धामी। माँ। जाओ कर लो थारी कढ़ाई। उस माँ की पूजा, इस माँ नै पाणी को गिलास कोनी आज। गलती होगी। आज ये माँ कहेगी। गलती होगी मैं तो। माँ, ए माँ। माँ, ए। माँ। मन्नै कोनी बेरा था न्यू बण जाएगी। तम लिकड़ जाओ, आड़ै जाओ, खड़ी हो। खड़े हो तम। लिकड़ जा घर तै। थारी कोई जगह कोनी आड़ै। लिकड़ ल्यो। माँ। लिकड़ ल्यो, लिकड़। माँ, ये तू माँ। भाई राकेश, रो ना भाई। भाई राकेश, रो ना, मन्नै तेरी बेरा पाट्या भाई रे। कोई फायदा कोनी भाई। भाई रो ना भाई राकेश, अपने आप नै संभाल यार भाई, तैयारी करो। अरे ये दोनों डाकण मेरी माँ नै खागी रे। भाई रो ना भाई, रो ना भाई, मैं संभालण आया करता ताई नै भाई, रो ना भाई, रो ना। सारे छोटे बड़े लाडलियां नै म्हारी खाटी मीठी प्यारी प्यारी म्हारी टीम की तरफ तै राम राम। देखो भाई, हमने इस नाटक के जरिए ये समझाने की कोशिश करी है, पूजा पाठ भी करो, देवी देवता बगैर कुछ भी नहीं है, भक्ति भी जरूरी है, लेकिन सबसे पहले भक्ति वो जरूरी है, सास ससुर की सेवा करना। कई बहू आजकल इसा नकटपणा कर दे हैं, परमात्मा नै रटी जांगी, सासू नै पाणी का गिलास भी नहीं दे, ज्यूकर मेरी बहुआं नै ना दिया, मैं तड़प तड़प के मर गई। भाई, घर की सासू नै रोटी पेट भर के खुआओ ना, फेर भोग लगाण जाओ माता रानी कै, वा माता राणी जिब्बे थारा भोग नै कबूल करेगी, ना तो माता राणी भी ना खावै। माता राणी ये ना कहंदी, आज थारे घर में तो कुत्तक बजाओ, सासू नै गाळ द्यो अर मेरी पूजा करो। माता राणी तो माँ, सासू माँ भी हो है, माँ जन्म देण आळी भी हो है, अर वा तो भाई जग जननी है, शेरां वाळी माँ तो, वा तो सबका भला करे है। लेकिन वा सब कुछ देखे है, उसकै इतनी आँख सै, कौन कित के सेवा कर रहा है, कित धर्म पुण्य कर रहा है, सारी उसकी नजरां में रहे हैं। तो म्हारा कहण का मतलब यो है भाई, अपने परिवार में सुख शांति तै प्रेम तै रहो, घर की लक्ष्मी होती है बहू, और लक्ष्मी बन के रहो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा। लाइक सब्सक्राइब का जोटा मारो भाई, बाळकां का खूब मेहनत करें हैं। और भाई, इतनी मेहनत हम करां हां तो इतनी थम ही कर दियो। हाँ। लाइक सब्सक्राइब किसा लगे ताई बताइए। कसूते घी बरगे लागे हैं रे। भाई, ये करया करो तम, बालकां की हौसले बुलंद राख्या करो, अर मेरे बरगी बुड्ढी के भी। जय हरियाणा, जय हरियाणा।